ऊ माता माऊली आज जातानी 14 दन वेगे आणि रातभरेती हमारा हरिभक्त परायण आणि गामे गामेती आये सगासेण गणगोत, याडी भेन, आज खरोखर माता माऊली चलेगी आणि आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा। आज तिन्ही जगेर स्वामी ई याडी विना खरोखर व्यर्थ वेजावछ। आणि वोरो खरोखर आज सार्थक एर सारू वेगो, जेणेकरून परमपूज्य योगानंदजी बापू योगीधाम दैफळ खंदारे येंदूर आगमन वेगे आणि खरोखर ओर सार्थक वेगो। असे बापू कती जायनी, 13वीन जायनी, 14वीन जायनी, परंतु हरिभक्त परायण मदन महाराज येंदूर आग्रह खातर आणि खरोखर माता माऊली हरिभक्त परायण वेती आणि खरोखर असे बेटा जन्मेन लाई की जेणेकरून ओरो नाम आज पूर्ण भारतभर छ। करतानी जास्त न बोलतो हो, म थोडा वेळामा कार्यक्रम पूर्ण विराम देवाळो छू। जगद्गुरु सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, गुरुवर योगानंद बापू की। काई मूर्ति बणायो सुंदर, माही दिवलो बणा तेलेरो रे। काई मूर्ति बणायो सुंदर, काई मूर्ति बणायो सुंदर, माही दिवलो बणा तेलेरो रे। ए, काई मूर्ति बणायो सुंदर, माही दिवलो बणा तेलेरो रे। मूर्ति बणायो सुंदर, माही दिवलो बणा तेलेरो रे। आहो, ई पंचमहाभूतेरो आपणो 3.5 हातेरो देह। वाह। ई खरोखर काई मूर्ति बणायो सुंदर। हा। माही दिवलो बणा तेलेरो। ई आत्मज्योत जे आपण छ, शाबास। ई अखंड बळती रछ। उ खरोखर उ दिवलो अखंड असो बळतो रछ। हा। करतानी संत मा खरो कवी जन केन चले गे छ। वाह, वाह, वाह। के रे, काई मूर्ति बणायो सुंदर। माही दिवलो बणा तेलेरो रे। काई मूर्ति बणायो सुंदर, माही दिवलो बणा तेलेरो रे। ए, बना खांबेरो बांधो मंदिर। अरे वाह, वाह। दिवाल पाया ऊपर। वाह, वाह, वाह। भूमीन छेनी आधार। माही दिवलो बणा तेलेरो रे। काई मूर्ति बणायो सुंदर। माही दिवलो बणा तेलेरो रे। ए, 21 पायरी नऊ दरवाजा। अरे वाह। 10वे द्वारे पा बेठो छ राजा। माही पायरी चढेन आधारे। माही दिवलो बणा तेलेरो रे। काई मूर्ति बणायो सुंदर। माही दिवलो बणा तेलेरो रे। आहो। त्याबद्दल हमारा हरिभक्त परायण मदन महाराज एंदूर सामती, ए याडीर बेटा एंदूर सामती 201 रुपयाचा धन्यवाद। बापूर सुद्धा आशीर्वाद। आणि हमारो ए सुप्रसिद्ध असो झिलकरी, ए हमारो हॅलो। बजरंग भिया कवडा तांडा एंदूर सामती सुद्धा 51 रुपयाचा धन्यवाद, धन्यवाद। करतानी खरोखर असी माय माऊली ओ बेटान असो खरोखर घडान चलेगी छ। करतानी ओ माता माऊली खरोखर याडी मार मायारो सागर, ऊ दिनी जीवनेन आकार। करतानी खरोखर मायारो सागर, जीवन आधार। हो, हो, हो। करतानी आणि खरोखर याडी मार मायार सागर छ। प्रथम माय माऊली करतानी आणि ओर बाद गुरु माऊली, असे संत ए नगरीम आवगे आणि खरोखर वो याडीरो असो सार्थक घडगो। एर बदल हमारा मोहन महाराज आदिलाबाद एंदूर सामती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद करतानी। घर छोडन चलेगी याडी, वाट देखच बेटा बोडी। ए घर छोडन चलेगी याडी। वाट देखच बेटा बोडी। ए घर छोडन चलेगी याडी। वाट देखच बेटा बोडी। ए घर छोडन चलेगी याडी। वाट देखच बेटा बोडी। ए घर छोडन चलेगी याडी। वाट देखच बेटा बोडी। आहो, करतानी खरोखर आज 14 दन वेगेन चलेगे छ। याडी ऊ माता माऊली आज दिखाय नकामी छे चा। पामणी जर चल जाती तो घर आव जाती, परंतु असे घर चलेगी की जेणेकरून होटो आयेरो ठिकाण छे चा। अशी माता माऊली आज 14 दन वेन चलेगे छ आणि वो आज दिखाय नकामी छेनी। करतानी घर छोडन चलेगी याडी। घर छोडन चलेगी याडी। ए बेटी रोज तोन ध्यान करतानी। ए कत चलेगी याडी हमेन छोडतानी। ए मंडळीम देखू छू चारी वडी। ए घर छोडन चलेगी याडी। ए बेटा रोवच तारो दारो उदार। ए कत चलेगी याडी तू घण दूर। ए मंडपेम देखू छू चारी वडी। ए घर छोडन चलेगी याडी। ए ना, दारो उदार रोवच नातीन पोता। ए गोळा हेगे याडी तारे गण गोता। ए घरे माई बास तारी ठाली पडी। घर छोडन चलेगी याडी। आहो, करतानी खरोखर दारो उदार रोवच नातीन पोत, गोळा वेगे याडी तार गणगोत, परंतु तार आज बाज घरे माई ठाल पडी छ। एर बदल हमारो हरिभक्त परायण हमारो प्रकाश भिया पोलीस एंदूर सामती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद आणि बापूर सुद्धा आशीर्वाद करतानी खरोखर वो निमतेती आज ई जमावडा गोळा वेगे। कहा की ओरो प्रेम असो येतो तो, ऊ माता माऊली खरो प्रेम करती ती, करतानी अतरा जे गोळा वेगे छ आणि खरोखर ओर बदल आणि हमारा बापूजी ओर निमतेती आता ये नगरीम आवगे आणि नगरी खरोखर धन्य वेगी। काय सांगू मी संताचे उपकार, मज निरंतर जागविती आणि संताचे विभूती जगाचे कल्याण, देह कष्टविती परोपकारी। ओंधुर खरोखर ओंधुर ए समाजे सारू रात्रंदिवस झटच, रात्रंदिवस जे एर बदल हमारा किरण भिया विष्णु करतानी हमारा ओर सामती सुद्धा 51 रुपया छ आणि खरोखर बापू सुद्धा आणि हरिभक्त परायण हमार मदन महाराज येंदूर सामती बापूना आग्रह विनंती किदे की जेणेकरून बापूजी, हा, हमारो उत्तम गुरुजी जाधव गारटे की तांडा येंदूर सामती सुद्धा 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। बापूजी हमारे याडीने के लागो, भकम दमे गेच केलागो आणि जागे पछ। वा। आणि ओत खरोखर ओंधुर परिस्थिती आस छ केलागो। हम बाटी खावाछा, ओन एक चम्मच दूध परावाछा, परंतु हमनेन बाटी धकेनी बापूजी केलागो। आसो दशा हमनेन देखे जायनी, परंतु ओत 1 घंटा बेसन बापूजीन केला की बापूजी हानू काई वेरो छ? बापू केलागो, काई हरकत छेई केलागो। आज न सवार जायज वाळ छ, पण बापूजी गंती उठे आणि गारटेकीर आंग आये आणि ओंधून फोन आवगो की याडी आपण चलेगी केलागो। करतानी खरोखर संतेर मुंडे माईती एक शब्द जर चलेगो, वा, वा, वा। तो खरोखर असे अनंत संतांची विभूती जगाचे कल्याण, देह कष्ट विती परोपकारी। वा। ओंधुर खरोखर विभूती जर मळगी तो एक प्रकारे ती अमृत छ। एर बदल हमारो बाबूराव गुरुजी हमारो प्रेमी एंदूर सामती सुद्धा 51 रुपया, धन्यवाद। करतानी खरोखर रामराव बापू चलेगे, सेवा भाया चलेगो, देखेन गोखेन बापू एकलोच रेगो छ। आणि बापू फक्त आपणे समाज सारू तळमळ कलच। इतर समाजेर कोई संत आन आपणेन केहीनी की व्यसनेती बाजू रो किंवा आछे काम करो, तमार संसारेमा आछो भलो वे जाय आणि ओर शिवाय आपणेन आधार छेई। करतानी एकच बापूर भजन बोलतो हो, मार कार्यान पूर्ण विराम देराव छो करतानी। तारे बिना छेनी रे आधार योगी राजा। बापू मारो निराकार रे। तारे बिना छेनी रे आधार योगी राजा बापू मारो निराकार। तारे बिना छेनी रे आधार योगी राजा। बापू मारो निराकार। ए तारे बिना छेनी रे आधार योगी राजा। योगानंद महाराज की, सेवालाल भगवान की। तारे बिना छेनी रे आधार योगी राजा बापू मारो निराकार रे। ए निर्गुणी बापू निराकारी। अरे वा वा। ओ माही आयो अवतारी। वा वा वा। तारे नामेरी जय जयकार। तारे बिना छेनी रे। आहो, तारे बिना छेनी आधार योगीराज, बापू मारो निराकार। निर्गुणी बापू निरंकारी, गोरू माही आयो अवतारी। वाह। करतानी ओर नामेरी जय जयकार, जय जयकार। तारे बिना छेनी रे आधार। तारे बिना छेनी रे आधार। ए धन्य वेगी वो सुरा बापून। अरे वा वा। सोना याडी लाई जलमेन। वा वा वा। घणो मोटो ओरो उपकार। तारे बिना छेनी रे। ए धन्य वेगी वो सुरा बापून। वा, वा, वा। सोना याडी लाई जलमेन। बोल, बोल। घणो मोटो ओरो उपकार। तारे बिना छेनी रे। आहो, करतानी धन्य वेगी ओ सुरा बापून, सोना याडी लाई जलमेन, घणो मोठो ओरो उपकार। करतानी खरोखर माता खरोखर असे हिरान जन्म लावछ आणि ये गोर समाजेन ओ दिशा दखाळछ। आणि अतरा बोलतो हो, मार कार्यक्रमेन पूर्णविराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय योगानंद बापू। धन्यवाद, धन्यवाद। एरे नंतर बापूजीर अमृतवाणी आपणेन सांभळेर छ। बापूजीन प्रार्थना छ की आपणी अमृतवाणी सांभळा। हा, साहेबराव राठोड काय?